इस हफ्ते अस स्हेई चुनाव करन दे बारे च गल्ल करा दे हां। तां एह् जरूरी ऐ, मता, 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 मता जरूरी ऐ कि अस समझिए अपने चुनावां दा प्रभाव ते अपने फैसलेआं दा प्रभाव। बाइबल च व्यवस्था विवरण 3:19 च लिखेआ ऐ, "मैं जीवन तो मरण गी तेरे अग्गें रखेआ ऐ।" एह् दोऐ बड़े जरूरी विशे हन। मैं निं समझदी कि ओह् असल च साह् लैन च, साह् ना लैन दे बारे च गल्ल करा दे हन। मेरे ख्याल च ओह् असली जीवन होन दे बारे च गल्ल करा दे हन, बजाए साह् लैंदे होए चलन दे, बल्कि एहो जेहा जीवन होन दे बारे च जेह्ड़ा हर तरह दी मौत दे दुखे कन्नै भरेआ होए। "मैं जीवन ते मरण गी तुं'दे अग्गें रखेआ ऐ, तुस चुनो।" वाह! मेरे ख्याल ने एहो जेही असां गी समझने दी काफी ऐ। उसदे बाद ओह् कैंह्दे हन, "तुस जीवन गी ही अपनाई लियो कि तूं ते तेरा वंश दोनों जीवित रवे।" अस इन्ने फैसले करदे आं जिन्ना कि जानी के हैरानी होंदी ऐ। मैं नेईं समझदी कि असां गी पता होंदा ऐ कि अस कि'यां करदे हन, पर कि'यां कि मैं उसदे लेई पढ़ा दी ही, मैं पिछले केई दिनां तो थोह्ड़ी ज्यादा होशियार होई गेई आं। इस करी कि मेरे ख्याल च असां गी थोह्ड़ी ज्यादा जिम्मेदारी लैनी शुरू करनी चाहिदी ऐ उस गुस्से, उस हताशा, परेशानी ते शांति दी कमी दे लेई, जेह्ड़ा अस अक्सर जीवना च होंदी ऐ। कि'यां कि असल च ओह्दे बारे च कुछ करी सकदे हां, तुं'दे गी पैह्लें समझना होग। तुस उसदे बारे च कुछ करी सकदे हो। सारे गलाओ, "मैं उसदे बारे च कुछ करी सकदा हां।" एह् जेहा होंदा ऐ चुनावां दे कन्नै। हुन अस दिक्खने आह्ले आं बहुते जे वचनां गी। अज्ज ते मेरे ख्याल कन्नै असां लेई चंगा होंदा ऐ ओह् करना। असां च समझदारी ऐ। बाइबल च 1 कुरिन्थियों च लिखेआ ऐ कि यीशु ने असां च ईश्वर दी बुद्धि पाई ऐ, इस करी के तुसां च बुद्धि ऐ, ओह् तुसां च ऐ। मेरे ख्याल च असां गी ज्यादा गैहराई कन्नै जीने दी लोड़ ऐ। ध्यान देआ कि गैहराई कन्नै जीना बी सच्ची-मुच्ची इक तरह दे आध्यात्मिक शब्द ऐ ते कोई नेईं जानदा कि केह् होंदा ऐ। गैहराई च जीन दा अर्थ एह् ऐ ताकि दिक्खी सकन कि तुं'दे गी अंदर केह् मसूस होए करदा ऐ, कि'यां कि उत्थें ही बुद्धिमानी होंदी ऐ। बुद्धिमानी ते शांति मिली के कम्म करदे हन। ओह् मन्नो जुड़वां होंदे हन। जिसलै तुस समझदारी कन्नै जींदे ओ तां तुं'दे कोल हमेशा शांति होंदी ऐ। इस करी के जे तुं'दे कोल शांति नेईं ऐ तां एह्दा मतलब शायद एह् ऐ कि तुस समझदारी कन्नै नेईं जींदे पे, तुस सर्वोत्तम चुनाव नेईं करदे पे ओ। जे कोई मनुक्ख मसीह च होवे ते बाइबल दे अनुसार ओह् सच्ची-मुच्ची आजाद होंदा ऐ। और जिसी पुत्तर ने आजाद कीता होए, ओह् सच्ची-मुच्ची आजाद ऐ। ते असां गी आजाद शब्द प्यारा ऐ, असां गी ओह् आजादी प्यारी ऐ, पर असां गी एह् बी समझना ऐ कि आजादी दे कन्नै जिम्मेदारी की लभदी ऐ। दूजे शब्दां च, आजादी मुफ्त नेईं होंदी ऐ। यीशु ने मुफ्त उपलब्ध करवाई ही, पर अपने चुनाव करन दी आजादी होना ते असल च जीवन या मौत चुनना, ईश्वर दे असां गी कुछ बी चुनन दे लेई बाध्य ना करना, इक हैरानी आह्ली आजादी ऐ। पर हर इक चुनाव जेह्ड़ा अस करदे आं, असां दे जीवन च कुछ उपलब्ध करदा ऐ। बाइबल इसी बीज बोना ते फसल कट्टना गलांदी ऐ। लिखेआ ऐ, "मूर्खता ना करो, मनुक्ख ओही कटगा जेह्ड़ा बोंगा। इस करी के मैं बुद्धिमानी बोंगी, तां मैं बुद्धिमानी दे सारे फल हासल करंगी। जे मैं मूर्खता बोंगी, तां फिरी मैं मूर्खता आह्ले सारे फल हासल करंगी।" चलो, मैं तुं'दे गी पुच्छनी आं, चंगा कि तुस मेरे सवाल दा जवाब देओ कि सारा दिन बेही के अपने उप्पर तरस खांदे रौह्ना समझदारी ऐ जां मूर्खता? दस्सो, तुस केह् जवाब दिंदे ओ? तरस खाना समझदारी ऐ? तुसें सारें गी पता लग्गने आह्ला ऐ कि तुस सच्ची-मुच्ची चलाक ओ। जे कोई तुं'दे गी ठेस पुजाए ते तुं'दे कोल चुनाव होए उन्हां गी माफ करन दा, दिन भर उस तो मुक्त रौह्न दा, जां कुदरे बोही के अंदर गुस्से तो नफरत कन्नै कुढ़दे रौह्न दा, क्या माफ करना बुद्धिमानी होंग जां मूर्खता? दस्सा, माफ करना बुद्धिमानी होंगी जां? दिक्खा, तुस सचमुच चलाक ओ। जे कोई कुछ करे तां तुस जां तां शक करी सकदे ओ जां भलाई उप्पर विश्वास करी सकदे ओ। कि शक करना समझदारी ऐ जां भलाई उप्पर विश्वास करन च? मिगी गल्ल समझने च लगभग 40 साल लग्गी गे। मिगी लगभग 30 सालां दी होन उप्पर एह् समझ आया कि ओह् सब कुछ जेह्ड़ा ईश्वर मेरे गी गलांदे हन, जिन्ना कि अक्सर अस मता औखा समझदे हन, इसी माफ करना बड़ा औखा ऐ, बड़ा औखा ऐ। कुसै उप्पर विश्वास करना बड़ा औखा ऐ। जिसलै तुं'दे कन्नै जीवन च भैड़ा बर्ताव होए तां अपने उप्पर तरस खाना बड़ा औखा ऐ। असल च एह् कम्म औखे निं होंदे। इन्हां चीजां दे सामने झुकना, कि'यां के एह् खाल्ली दुक्खां गी बढ़ांदे हन। एह् उं'दे लेई भोजन जेहा होंदा ऐ। इस करी के जे तुस बिल्कुल खुश रौह्ना चांह्दे हन, जिदी में सलाह दिंगी, ते तुस सचमुच शांत रौह्ना चांह्दे ओ, जिसदी में सलाह दिंगी, तां सब तों वधिया कम्म एह् होंग कि तुस अपनी इच्छावां, विचारां ते भावनावां तों थोह्ड़ा उप्पर उट्ठी के ओह् करो जेह्ड़ा तुस जानदे ओ, ठीक ऐ? हुन में तुसें गी कुछ दस्सना चाह्न्नी आं कि तुस एह् याद रक्खो कि हर बारी जिसलै तुस ओह् करदे ओ जेह्ड़ा स्हेई होए, तां बी जिसलै ओह् गलत मसूस होंदा होए, तुस बधे दे होंदे ओ। हर बारी जिसलै तुस ओह् करदे ओ जेह्ड़ा स्हेई ऐ, तां बी जदों ओह् गलत मसूस होंदा होए, तुस बधे दे होंदे ओ। जे तुस उसदे हक च बधे होंदे ओ ते असानी कन्नै ओह् करी सकदे ओ जेह्ड़ा स्हेई ऐ। फिर बी ओह् करना ठीक होंदा ऐ, पर तुस उस पक्ष च आत्मिक तौर ते बधदे निं पे होंदे, पर कोई होर पक्ष होंग जेह्ड़ा ईश्वर तुं'दे गी खुशी कन्नै दस्सी देंग, जिस कन्नै तुस बधी सकदे ओ। जिसदा मतलब ऐ कि स्हेई कम्म दा चुनाव करना सौखा निं होंदा ऐ। लूका 5 इक वधिया उदाहरण ऐ, में तुं'दे गी उत्थै जान लेई निं गलांगी। लूका 5, पैह्ले सत्त वचन, चेले सारी रात मछलियां गी पकड़ने दी कोशिश करदे रेह्, पर उं'दे हत्थ कुछ निं आया। कल्पना करो, सारी रात कम्म करियै बी कुछ निं लब्भेआ। सवेर दे बेल्लै ओह् किश्ती गी किनारे उप्पर लेई आए। ओह् अपने जाल धोंदे पे ही, उ'नें गी संभालदे पे ही। एह् तदों औखा कम्म होंदा हा, ओह् नमियां चीजां होंदियां हन। मछली ना लब्भने पर ओह् दुखी हे, ओह् सारी रातीं जगने उप्पर थक्के दे हे। उ'नें गी सारियां चीजां संभाली के रक्खनियां हियां। तां यीशु इक किश्ती च बैठी गे ते उ'नें गी कैह्न लग्गे कि डूंह्गे पानी च जाओ, उत्थै मछलियां फड़ो। ओह् बुनियादी तौर उप्पर उ'नें गी गलांदे पे हे कि तुं'दे हत्थ इस करी के कुछ निं आया, कि'यां कि तुस जाल सुट्टदे पे हे पिछले पानी च। मसीहा दे लेई पिछला पानी ओछे जीवन गी दसदा ऐ। ओह् लभदा ऐ जीव च रौह्न दा मतलब, अपने ख्यालां, इच्छावां ते भावनावां कन्नै जीन दा ते गैहराई च जान दा। जिल्ले तक असां दा शरीर खुश रौंह्दा ऐ, अस खुश रौंह्दे हन। पर उन्हां ने जिल्ले अपने चेलेआं गी गैहरे पानी च जान लेई गलाया, मिगी ओह् प्यारा ऐ जेह्ड़ा पतरस ने गलाया हा। उन्हां ने गलाया, "स्वामी, असां सारी राती मेहनत कीती ऐ ते थकी गे हन, ते बी तुसां कैह्दे उप्पर अस पानी च मुड़ी के जाई के जाल पांगे?" एह् इक जरूरी संदेश ऐ। में लूका 5 चों चार भागां दी कड़ी त्यार करी सकदी हां, कि'यां कि ओह् कैंह्दे पे हे, उस तो कुछ हासल होंग। अस सारी राती कोशिश कीती, पर कुछ हासल निं होया। में जाना नेईं चांह्दा। मिगी मसूस निं होई रेहा, पर कि'यां कि तुस गलाया ऐ, इस करियै में जांग। मेरा एह् गलाना याद रक्खो, तुं'दा एह् गलाना ऐ, "में जांग।" दाऊद ने जिसलै गलाया, "अज्ज दा दिन जेह्ड़ा यहोवा ने बनाया ऐ, में उस च नंद लैंगा ते खुशियां मनांग।" में नेईं समझदी कि उस दिन सवेरे उट्ठने उप्पर उन्हां ने खुशी मसूस कीती ही। मेरे ख्याल च शायद उन्हां गी मसूस होया होंग, उं'दा दिन भैड़ा बीतन आह्ला ऐ। ते उन्हां गलाया, "में इक फैसला करन आह्ला ऐ।" असां गी परेशान करने आह्लियां ज्यादा गल्लां ममूलियां होंदियां हन। अस उन्हां कन्नै निपटदे आं। ओह्दे बाद अपना कम्म करदे हन। जीवन परिपूर्ण निं होंदा, लोकी परिपूर्ण निं होंदे, ओह् हमेशा स्हेई कम्म निं करदे। इस करियै एह् ना भुल्लो। आमीन। अपनी बगल च बैठे कुसै गी गलाओ, "एह् ना भुल्लो।" तुस इस तरीके ने निं गलाया जि'यां तुस मनदे ओ। दिक्खो, तुआकी आलसी निं बनना चाहिदा ऐ। कुछ लोकां ने मुड़ी के कुसै गी आखेआ हा, "एह् मत ना भुल्लो।" ते बाकियां ने एहो जेही कोशिश बी निं कीती। दिक्खो, जे तुस ओह् निं करी सकदे जेह्ड़ा तुसें गी करने लेई गलांदी आं, तां तुस ओह् कि'यां करगे जेह्ड़ा ईश्वर तुं'दे गी करने गी गलांदे हन? असां दे जीवन बदली जांगे जे अस बेहतर चुनाव करग। जिसलै पतरस दे बाकी चेलेआं ने गैहरे पानी च मछली पकड़ने गे, बाइबल दे अनुसार उन्हां ने इन्नियां मछलियां फड़ियां कि उन्हां गी होर किश्तियां गी अपने सहभागियों गी बुलाना पेआ मदद लेई। उन्हां ने सारियां किश्तियां गी भरी लित्ता, पर बहुत तद बी मता बचेआ हा। मिगी 20 सालां पैह्ले लूका 5 चों एह् सीख लब्भी कि जे में अपनी भावनावां, इच्छावां ते विचारां तो उप्पर उट्ठी के गैहराई च जांगी, समझदारी कन्नै जींगी, एह् जे चुनाव करगी जेह्ड़े शायद चंगे ना मसूस होन, पर मिगी पता होवे कि ओह् स्हेई हन, ते ओह् करना समझदारी ऐ, तां मेरी किश्ती एहो जेही भरी होंग ते मेरे जीवन चों बाह्र छलकने आह्ला मता होंग। तुस सारेआं गी देन लेई जेह्ड़े आए ते मदद चांह्दे हन। तुं'दे कन्नै बी बिल्कुल एही होई सकदा ऐ, जिन्ना ज्यादा होई सकदा ऐ कि तुस अपने घरै आह्लेआं गी देई सकदे ओ। तुस अपने बच्चें दे सामनै किस तरह जीने ओ, ओह् तुं'दे जीवन दे जीन दे तरीके उप्पर गैह्रा प्रभाव पांदा ऐ। हर इतवारे गी उन्हां लेई के गिरजे जाना मता नेईं ऐ। तुसां गी उं'दे सामनै मसीह जीवन जीन दी लोड़ ऐ। कुसै होर तो अपने बच्चें दे परवरिश दी उम्मीद ना करो। उन्हां गी सखाओ, ओह् तुं'दा विश्वास विरासत च हासल ना करन, बल्कि अपने विश्वास गी बनान। समझदारी अज्ज ओह् करदी ऐ जिस कन्नै भविष्य च उसी खुशी होंदी ऐ। बुद्धि ओह् नेईं करदी जेह्ड़ा हुणे चंगा मसूस होंदा ऐ। एह् जरूरी नेईं कि बुद्धि ओह् करे जिस कन्नै फटाफट नतीजा मिलदा होए। बुद्धि अज्ज ओह् करदी ऐ जिस कन्नै उसी भविष्य च खुशी लभदी ऐ। इस तरीके कन्नै तुसां गी अपना जीवन खेद कन्नै नेईं जीना पौंदा। एह् जे मनुक्ख ना बनो जेह्ड़े 75-80 सालां तक जींदे हन ते अपना हर दिन बितांदे हन पछताई के, "काश तुसां इस तरह कीता होंदा, काश उस तरह कीता होंदा, काश इ'यां निं होंदा, काश फालतू गल्लां ने कीतियां होंदियां।" इसी वेले स्हेई चुनाव करो। आमीन। अस नीति वचन दे कुछ वचनां गी पढ़न आह्ले आं। नीति वचन 2:1-6 च, "मेरे पुत्तर, जे तू मेरे वचन ग्रहण करें, तां मेरी आशावां गी बी अपने दिलै च रक्खी छड़े, ते बुद्धि दी गल्ल ध्यान कन्नै सुने, ते समझी दी गल्ल गी ध्यान लगाई के सोचे। उन्हां गी खोजने च अपनी सारी ताकत लगाई दे, ते पवित्रता दे समझ दे लेई मती कोशश करने दे बजाए उसी बुद्धि गी लोड़े।" लोड़ना इक मता, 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 मता शक्तिशाली शब्द ऐ। उसदा मतलब एह् ऐ तरसना, खोजना ते अपनी पूरी ताकत दे नाल कन्नै उसदे पिच्छे जाना ते उसगी ज्ञान गी चांदी दी नेईं ते गुप्त धन दे समान दी उसदी खोज च लग्गेआ ऐ। ते तुस सारे आखो ते, बुद्धि गी लोड़न दे बाद जे तू यहोवा दे डर गी समझगा कि असां दे सारे जानने आह्ले ईश्वर दा ज्ञान तुगी हासल होंग। इक गल्ल आखां, में मनदी आं कि असां दे ईश्वर कन्नै मित्रता होनी चाहिदी ऐ, पर में तुं'दे गी बिल्कुल सच्च दसगी, मेरे ख्याल कन्नै अजकल लोकां दा ईश्वर आह्ले पासै ढिल्ला प्रताप होंदा ऐ। में तुसां गी दस्सना चाह्न्नी आं कि एह् सर्वशक्तिमान ईश्वर ऐ, जिंदे प्रति असां च श्रद्धा ते डर होना चाहिदा ऐ। असां गी उन्हां कोलों डरना नेईं चाहिदा ऐ, पर मेरे ख्याल च असां गी उन्हां गी आज्ञा हुक्म ना मन्नने तो डरना चाहिदा ऐ। बड़े लोकी इस तरह कन्नै डरदे निं हन। असां गी ईश्वर दे प्रेम, दया ते माफ करने आह्ले पक्ष गी निं भुल्लना चाहिदा। मेरे ख्याल कन्नै जिसलै अस जानिए कि असां ने ईश्वर गी दुखी कीता ऐ, असां गी कंबना चाहिदा ऐ अंदरों। उन्हां कोलों डरना निं चाहिदा ऐ, कि'यां कि असां कन्नै कीती हर भुल्ल दे लेई ओह् असां दे सिरे उप्पर डंडा लेई निं मारदे, असां गी नरक च निं भेजदे। ईश्वर इक दयालु ईश्वर हन, पर असां च उं'दे लेई इन्ना प्यार, इन्नी इज्जत, इन्नी श्रद्धा होनी चाहिदी ऐ कि अस ओह् करिए जेह्ड़ा ओह् असां गी करन लेई गलान, प्रेम दे कारण। मिगी शायद थोह्ड़ा ज्यादा सखाना चाहिदा ऐ पाप दे बारे च। तुस बड़े उत्साहित निं ओ। जे में चमत्कार बारै गलाया होंदा, तां तुस शर्तिया जोश कन्नै करलांदे। चलो, मेहरबानी करियै ओह् वचन मुड़ी के उप्पर लाई देओ। कि'यां कि बुद्धि यहोवा ही दिंदा ऐ, ज्ञान ते समझ दियां गल्लां उसदे मुंहा तो निकलदियां हन। इस करी ज्ञान गी लोड़ो, अपने जीवन दे हर दिन च उसदी मंग करो। ईश्वर च एह् गलाई के अपना दिन शुरू करो, "में जानना हां मेरे च समझदारी ऐ, प्रभु, मेरी मदद करो, ताकि में उसी लोड़ां, उसदा पिच्छा करां ते उसदे इंतजार आस्तै वक्त कड्ढां, कि'यां कि में बेवकूफी आह्ले कम्म करियै बाद च अपनी बेवकूफी दा फल नेईं पाना चांह्दा।" नीति वचन 4:8। उसदी बड़ाई कर, ओह् तिक्की बढ़ांग। अस कामयाबी किस तरह पान्ने आं? बुद्धि दा इस्तेमाल करियै। तुसां चों केइयां गी दफ्तर च तरक्की निं होंदी, कि'यां कि तुस उत्थै मूर्खता दे कम्म करदे ओ। तुस सारा दिन इंटरनेट उप्पर खेलदे ओ, पर जि'यां तुं'दे साह्ब औंदे ओ, तुस कम्म करन दा नाटक करदे ओ, अपने सारे निजी फोन तुस कम्म दे बेल्ले करदे ओ। जे कोई इमरजेंसी ना होए, तां तुसां गी कम्म तो पैह्ला जां बाद खान दी छुट्टी बेल्ले एह् कम्म करना चाहिदा ऐ। दफ्तर दा सारा समान, जिस तरह रबड़ बैंड, पैंसल, पेपर, पेन घर लेई के जंदे ओ, इस तरह तुस चोरी करदे ओ। ओह् ते फिरी सोचदे ओ कि तुसां गी आशीष कि'यां निं लब्भी। दफ्तर देर कन्नै पुजदे ओ, जल्दी निकलदे ओ। असल च मेरा मतलब, में जानदी आं तुसां च कोई बी एहो जेहा निं ऐ। में दस्सी सकनी आं कि तुसां च कोई एहो जेहा निं ऐ, बल्कि शायद टीवी च दिक्खने आह्ला कोई बचारा ऐ। असां गी नैतिकता कन्नै जीना चाहिदा ऐ। उसी बेल्लै स्हेई करना चाहिदा ऐ जिसलै कोई ना दिक्खे करदा होए। जेह्ड़े लोकी स्हेई करदे हन जिसलै कोई दिखदा ना होए, ओह् आखिरकार च एह् समझी गए हन कि सारे दिक्खने आह्लेआं की अक्खां उन्हां उप्पर हन। हर कोई चांह्दा ऐ उसी तरक्की लब्भे। बाइबल दे अनुसार सच्ची तरक्की ईश्वर तो लभदी ऐ। में लोकां गी तरक्की करदे होए दिक्खना चाह्न्नी आं, हर तरीके ने। पर जे तुस तरक्की चांह्दे ओ ते तुसां गी समझदारी कन्नै जीना पौंग, तुआकी इक रकम लान लेई त्यार होना पौंग। थोड़ी देर पैह्लें मिगी कुसै ने गलाया कि में उन्हां गी इन्ना कीमती बनाने आह्ला ऐ कि तुं'दा कदी बी मेरे बगैर कम्म ना चले। में सोचेआ, "वाह, मिगी इस तरह दी भावना प्यारी ऐ। में अपने गी इन्ना कीमती बनाने आह्ला ऐ कि तुं'दा कम्म ना चले मेरे बगैर।" एह् जे मनुक्ख ना बनो कि जेह्ड़े कम्में उप्पर घट्ट तो घट्ट कम्म करदे हन, जिन्ना होई सके उन्ना कम्म करो। एह् जे मनुक्ख बनो जेह्ड़े जरूरत तो मता कम्म करदे हन। जे तुस नौकरी छड्डने आह्ले ओ ते उत्थै आखरी म्हीने च इन्ने आलसी ना बनो। छड्डन तो पैह्ले आखरी पल तक स्हेई तरीके ने कम्म करो, कि'यां कि तुस उस तरीके ने छड्डदे ओ ते उस तरीके ने प्रवेश करदे ओ। ओह् भावना बड़ी जरूरी ऐ जिदे कन्नै तुस अपना जीवन जींदे ओ। बाइबल च मते जे लोकां दा विवरण ऐ, जिन्हां चों इक हा दाऊद। एह् एहो जेहा बंदा हा जेह्ड़ा बाद च राजा बनेआ। जिल्ले तक दाऊद समझदारी कन्नै जींदा पेआ हा, उसदी तरक्की होंदी रेही, शीश लभदी रेही। ते हर बारी जिल्ले उसने मूर्खता कीती, उसी सामना करना पेआ युद्ध ते दुखां दा। बाइबल च बड़ी बारी एह् लिखेआ ऐ कि दाऊद समझदारी कन्नै जींदा हा, ओह् समझदारी कन्नै चलदा हा ते उसदी तरक्की होंदी रेही। ओह् बुद्धिमानी कन्नै जींदा तां ओह्दी तरक्की होंदी गेई। क्या तुस एह् अज्ज गलाए करदे कि में समझदारी कन्नै जींगा तां मेरी तरक्की होंग? क्या तुस अज्ज एह् गलांगे कि जे में समझदारी कन्नै जींग तां मेरी तरक्की होंग? तां बाइबल च एहो जे कई तरह दे वचन हन, खास करी के नीति वचन, जिस च समझदारी दे बारे च ते उसदे फायदें दे बारे च लिखेआ ऐ। हुन में तुसें गी कुछ खास गल्लां दस्सना चांह्दी आं समझदारी दे बारे च। मूर्खता दा मतलब है व्यवहारिक ज्ञान न होना। जे तुस सच्चे जानना चाहो तां में सच्ची मुच्ची एह् मनदी आं कि असां दी सेवकाई इक इस वजह कन्नै इन्ने सालां तो टिकी होई ऐ ते असां गी कामयाबी हासिल होई ऐ। डेव ते में ज्यादा पढ़े दे निं हन, पर असां च व्यवहारिक ज्ञान बहुता ऐ ते जिल्ले असां च मामूली जी बुद्धि हुंदी ऐ ते अस लोकां दे सामने कुछ गल्लां नेईं बोलदे आं, कुछ कम्म हुंदे हन जेह्ड़े अस नेईं करदे आं, असां च एह् जानने लेई मामूली बुद्धि हुंदी ऐ कि जे तुस चांह्दे ओ लोकी तुं'दे लेई कम्म करन ते तुसां गी उन्हां कन्नै चंगा व्यवहार करना चाहिदा ऐ। याद रक्खा, मामूली बुद्धि असां दे बड़े कम्म आंदी ऐ। मिगी बड़ी हैरानी हुंदी ऐ उन्हां कुछ मूर्खता दे कम्मां तो जेह्ड़े लोकी करदे हन। समझदारी ऐ मामूली व्यवहारिक ज्ञान। जे तुस दोस्त चांह्दे ओ, लोकां कन्नै चंगा बर्ताव करो। जे तुस चांह्दे ओ कि लोकी तुसें गी पसंद करन, ते हर बारी उन्हां पर काबू करन दी कोशिश ना करो। कुछ बुनियादी नियम हुंदे हन जेह्ड़े सच्ची मुच्ची बहुत वधिया हन, बहुते औखे निं हन। अपना जीवन असावधानी कन्नै जीना मूर्खता हुंदी ऐ। दूएआं दे आराम दा ध्यान ना रखना, अपनी कामुकता पर काबू ना रखना मूर्खता ऐ। अस दिक्खने आं उन्हां चुनावां आस्तै बुद्धि दा इस्तेमाल कीता जंदा ऐ जेह्ड़े अस करने आं। आओ पंजां पक्षां दे बारे च गल्ल करने आं। पंज पक्ष जित्थै असां गी बुद्धि दा इस्तेमाल करना ऐ, कि'यां कि बुद्धि कन्नै कीते चुनावां तो असां गी शक्ति मिलदी ऐ। पैह्ला पक्ष जिसदे बारे च में तुं'दे ने गल्ल करना चांह्दी आं, ओह् ऐ समें प्रबंधन च बुद्धि दा इस्तेमाल। तुस जानदे ओ, असां सारेआं गी इक जेहा समें लभदा ऐ। पृथ्वी दे हर बंदे गी इक दिन च 24 घैंटे लगने ऐ। सो एहो जेहा कि'यां कि कुछ लोग बड़ा ज्यादा कम्म करी लैंदे ऐ कन्नै कुछ बिल्कुल नेईं? एहो जेहा कि'यां होंदा ऐ कि कुछ लोग शांतिपूर्ण होंदे हन ते पर्याप्त कम्म करी लैंदे हन ते ओह् जीवन दा नंद लैंदे हन, ते कुछ हर बेल्लै हताश ते बेचैन ते अपने बाल पुट्टने गी त्यार रैंह्दे हन? तनाव दी दवाइयां लेई ढेर सारे पैसे खर्च करदे हन। इसदा कारण ऐ चुनाव। समें दा गलत प्रबंधन तनाव पैदा करदा ऐ, ओह् सुक्खी लैंदा ऐ तुं'दी शक्ति। एह् एहो जेहा ऐ जि'यां अस इक पाइप कन्नै ईश्वर तो शक्ति हासल करने आं, पर मूर्खता दे कम्म करियै मन उसी पाइप च मोहरा करी दिंदे हन, जिस कन्नै सारी शक्ति बोही जंदी ऐ। असें गी थोह्ड़ा वक्त खाल्ली छड़ना चाहिदा ऐ, साह् लैने ते सोचने दे लेई, जीने दे नंद लेई। में एह् जानदी आं, कि'यां कि में दोवें तरीकेआं कन्नै जी के दिक्खेआ ऐ। मिगी कम्म करन दी बड़ी, बड़ी ज्यादा लत्त ही ते में कुछ साल्लां पैह्लें फैसला कीता कि में आइंदा इस तरह नेईं जींगी। में सचमुच एहो जेही हालत च पुज्जी ही जित्थै में डेव गी गलाया, "असें गी जां तां बदलाव आह्नना पौंग जां इस सेवकाई दा आकार घटाई देंग, कि'यां कि में आइंदा इस तरीके कन्नै नेईं जींगी।" मिगी बड़ियां गल्लां सिक्खना पेइयां। मिगी सिक्खना पेआ, में कल्ली नेईं जेह्ड़ी लोकां दी मदद करी सकनी आं। तां एह् बी चाहे में जिन्ने बी लोकां दी मदद करां, एहो जेह् तां बी होंग जिन्हां दी मदद दी लोड़ ऐ। ते कुसै दा फायदा निं होंग जे में लोकां दी मदद दी कोशश च मरी जांग। तुस चाहे विश्वास करो या नेईं, पर उन्हां खास चीजां चों इक नंद ऐ जेह्ड़ा असें गी दुआन लेई यीशु मरे। उन्हां ने गलाया, "में आया ताकि तुंदे गी नंद लब्भे, तुस नंद च जियो, तुंदे कोल मता होए, इन्ना कि बाह्र डुल्ले।" मिगी भरोसा ऐ कि मेरी जिम्मेदारी ऐ कि उस जीवन दा नंद चुक्कां जेह्ड़ा ईश्वर ने मिगी दित्ता ऐ। में असल च सोचनी आं कि में ईश्वर दे कन्नै नाइंसाफी करदी आं जिसलै में कम्म दे अलावा होर कुछ नेईं करदी। में एह् नेईं सोचदी आं कि एह् करना पवित्र हुंदा ऐ। मेरे ख्याल च जिसलै अस सच्ची-मुच्ची ओह् जेहा करदे आं, अस अवज्ञा करदे आं हर तरह दी आज्ञा दी। तुस हर वक्त अपनी समें सारणी दे बारे च शिकायतां, शिकायतां, शिकायतां नेईं करी सकदे। कल्ले तुस इस बदली नेईं सकदे। ओह् दिक्खो, इत्थै बी इक जिम्मेदारी हुंदी ऐ। किन्ने मसूस करदे हन कि ओह् बहुते व्यस्त हन? तुसां चों कुछ इन्ने व्यस्त रौंह्दे हन कि उन्हां च हत्थ चुक्कन दी बी ताकत निं हुंदी, पर तुसां चों तुसां चों किन्नेआं गी कदें-कदें निं, बल्कि असां सारेआं गी विच-विच इक अद्धा दिन बिचानी दा हुंदा ऐ, कि'यां कि असां उप्पर थोह्ड़ा बहुत बोझ हुंदा ऐ, असां दी कोई योजना हुंदी ऐ ते कोई कुछ ज्यादा हुंदा ऐ। याद रक्खो, अस एहो जेह् दिनां दे कन्नै निपटी सकदे आं। असां दे शरीर गी एहो जेह् दिनां कन्नै निपटने दे काबल बनाया गेआ ऐ। सारेआं गी कदें-कदें जल्दी कम्म करना पौंदा ऐ जां अपने कम्म दी गति बढ़ानी पौंदी ऐ, पर जिसलै एहो जेहा अक्सर होन लगदा ऐ, तां तुस गलाई सकदे ओ कि ओह् कदें-कदें शांतिपूर्ण दिन हुंदा ऐ ते एह् परेशानी हुंदी ऐ। में तुसें गी साफ गलाना चांह्दी आं, एह् इक परेशानी हुंदी ऐ जे तुस इस तरीके कन्नै कदी जींदे ओ, ते अज्ज नेईं तां कल तुसें गी इसदी कीमत देनी हुंदी ऐ। तुं'दी सेह्त च एह्दे कारण खराबी आई जंदी ऐ, तुस खुश नेईं रेही सकदे ते अक्सर दुखी लोक दूजेआं गी बी दुखी करदे हन। तां अस दुखी होने लेई होर सारेआं गी दोश लांदे हन, जिसलै कि असल च खाल्ली अस ही ओह्दे बारे च कुछ करी सकदे हन। इक मिंट दे लेई जॉयस माता गी दिक्खो। में तुं'दे गी कुछ दस्सन आह्ली आं। सारे दिखदे पे हन ना? टीवी दे सारे दर्शक बी इक मिंट आस्तै बाल बनाने बंद करो, मेकअप करना बंद करो। जे तुस खुश नेईं ओ तां उसदे बारे कुछ करो। किन्ना तुच्छ होंदा ऐ खाल्ली बेही के रोना ते दुखी होना ते कुसै होर उप्पर दोश लाना। ईश्वर असां दे जीवन दे हालात बदलगे, पर असां उप्पर खाल्ली जादू दी छड़ी घुमान कन्नै ओह् हासल निं होई सकदा। ओह् असां गी दसगे कि असां गी केह् करना चाहिदा ऐ जां एह् कि नेईं करना चाहिदा ऐ। तां जिसलै अस ईश्वर दा हुक्म मनगे, हालात बदली जांग। समझदार भरे चुनाव करन कन्नै असां दे जीवना च शांति आंदी ऐ। समझदारी असां गी दसदी ऐ अपने रिश्तेआं च कामयाबी, दफ्तर च इज्जत ते आर्थिक स्थिरता बी। ओह् असां दे जीवन दे हर पैह्लू गी प्रभावत करदी ऐ। इस करियै असां दी समझदारी गी लोड़ने दा कोई कारण नेईं ऐ, कि'यां कि ओह् ऐ बाइबल दे अनुसार दुनिया दी सब तो कीमती चीजां तो इक। अज्ज तुस जिन्ना होई सकगे उत्तम करंग। ईश्वर दी कृपा तुं'दे उप्पर रहे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।